माननीय डॉक्टर रमापति राम त्रिपाठी जी, सलेमपुर के सांसद माननीय श्री रविंद्र कुशवाहा जी, माननीय मंत्री श्री प्रताप शाही जी, माननीय मंत्री जयप्रकाश निषाद जी और हमारे भाजपा जिलाध्यक्ष डॉक्टर अंतर्यामी सिंह जी भारत के प्रधानमंत्री जी को कुशीनगर एयरपोर्ट के लिए कोटि कोटि अभिनंदन कर रहे हैं, बधाई दे रहे हैं। खादी कारखाना देहला गोरखपुर में हमस तैयार बाटे हो, गोरखपुर देवरिया सालेमपुर फोर लेन तैयार बाटे हो। चालू भइल कुशीनगर एयरपोर्ट, जनता बोले इनके वोट देब हो। चालू भइल कुशीनगर एयरपोर्ट, जनता बोले इनके वोट देब हो। खादी कारखाना देहला गोरखपुर में हमसे तैयार बाटे हो। मेडिकल कॉलेज है देवरिया के देखा तैयार बाटे हो। चालू भइल कुशीनगर एयरपोर्ट, जनता बोले इनके वोट देब हो। चालू भइल कुशीनगर एयरपोर्ट, जनता बोले इनके वोट देब हो। 22 में जिला पंचायत के अध्यक्ष पंडित गिरीश चंद तिवारी जी, देवरिया कुशीनगर स्थानीय निकाय के नेता राघवेंद्र वीर विक्रम सिंह जी, हाटपार विधानसभा के नेता जयनाथ कुशवाहा गुड्डन जी, बरहट विधानसभा के नेता साका बाबा की तरफ से बधाई बा। माननीय प्रधानमंत्री जी, रउआ सब विदेशी भाई लोग के यात्रा आसान कर रही। दुबई में चर्चा करेले परदेसी, अंगना में उतरल जहाज हो विदेशी। इंटरनेशनल भइल कुशीनगर आज हो, छत पर से तक हो लौकता जहाज हो। सब विदेशी लोग के मिलल सपोर्ट, इनके 22 में वोट देब हो। सब विदेशी लोग के मिलल सपोर्ट, अब की मोदी